दाई ददा हो। एकर नाम हे बंटी, त बने बजाही घंटी। नवा नवा बात ल बताही कहिके। फेर कुछ नइ हे भइया, सूखा तरिया म धपोड़वा कोकड़ा, एक कठा धान त 21 कठा बोदरा। न तो मोर कर अकल हे, न तो सकल हे, न राग हे, न अनुराग हे। मैं तो तुंहर पहिरे गोड़ के सांटी हंव वो, तुंहर लइका मन के खेले गुल्ली भौंरा बांटी हंव वो। मैं तो राम कथा गुड़ ल खवइया नानकुन चांटी हंव जी। मैं तो छत्तीसगढ़ बालोद जिला गुरूर तीर कन्हारपुरी के करिया माटी हंव जी, कन्हारपुरी के करिया माटी हंव जी। आवा, आवा, आवा। भइया हो, दीदी हो, वइसे ना मैं एकदम सोझा सोझा अर्थ म कहि देंव, मैं इहां कथा वथा कहे बर या कुछु बोले बर नइ आय हंव। त आप जम्मो झन मन सोचत हो ना, तोर थोथना ल देखाय बर आस से। सीखे बर आय हंव। अउ जिंदगी के नाम हरे सीखना, जिंदगी के नाम हरे सीखना। भइया कर आवाज देख, एकर सीटी नहीं, दूसरे मन के सीटी हरे, एला बड़े कैप्चर करत हो। जिंदगी के नाम हे सीखना। अउ जीवन में कथे कि मैं जान डरे हंव या मैं ज्ञानवान बन गे हंव, त ओकर ले अधूरा व्यक्ति कोई नइ हे, क्योंकि राम कथा सबले पहिली गाने वाला कथा सुने बर गे। सबले पहिली कोन गाइस भइया राम सत्ता ला? राम कथा ल कोन गाइस? कोन गाइस दीदी राम कथा ला? रामायण के गाता कोन हे? ले, ओला मैं हमर डोकरा बबा बइठ के गा। कोन गा हे? ना, हो मेरा भोला है भंडारी करे। रचि महेश निज मानस राखा, पावहि समय सो उमा संग भाखा। ए कुंभज ऋषि घर कथा सुने बर गिस, काबर? हमन ला सिखाय बर कि ये कलयुग के सेखिया सेखिया व्याख्याकार मन अपन आप ला तोपचंद मत समझे। तभो ले अपन आप ला तोपचंद समझे ल कम नइ समझे। काकर घर सुने बर गिस? कथा सुने बर जात हे, कथा के सागर हे, अउ कथा कहे बर बइठे हे चुल्लू भर। ओकर नामे कुंभज हे। अतका झन ला कुंभ कथे, अउ एती झन ला का कथे दाई? माटी के लो। का कथे भइया? चौड़ धरो तेला। हैं? मेरसा कथे, हमर डाहन, तुंहर डाहन का कथे? तुंहर डाहन का कथे? अतका झन ला मेरसा, अतका झन ला मटका, अतका झन ला करछा, अतका झन ला कलोली, अउ अतका झन ला। त वो कुंभ मतलब घड़ा, अउ अज अर्थात छोटा या बेटा, जेन हा कुंभ के बेटा या घड़ा ल छोटे वाला मान ले, अउ भगवान शंकर ह सागर या वे गागर हे। तब वो सुने ल गिस नी, त दाई जइसे तुमन पानी भरथो, भइया मन भरथे तुंहर घर, तुही मन भरथो ना? पहिली ल पानी भर जात हे, त नल ला चालू करबे, त छलकही भरही। छलकही ना, बस कथा सुने ल बइठना हे ना, त जिज्ञासु बन के बइठ, क्योंकि इहां एके झन नइ बइठे हे, पूरा अयोध्या के जन संप्रदाय बइठे हे कि जिहां लखन लाल जी महाराज, भरत जी महाराज, शत्रुघ्न जी महाराज, हनुमंत लाल जी महाराज, पूरा सैनिक बइठे हे, तिहां ये कथा चलत हे। अउ सबो झन ह अलवा जलवा व्यक्ति नो हे, त कोन हे किहिस, त ये मन कथे राम ला अउ सीता ल मिलइया हरे इही मन किहिस। ए राम राज्य के लाने वाला श्रेय यदि जाथे, त वो भरत लाल जी महाराज ला जाथे। तेन भरत लाल जी महाराज बइठे हे अउ उहां ये चर्चा होवत हे। बोले काय? तो बोले व्यक्ति के गुण अउ अवगुण के चर्चा करथे प्यारे। जइसे संत अउ असंत के चर्चा करथे, अइसना किहिस कि जीवन में व्यक्ति रथे कइसे, जेन व्यक्ति प्रदर्शन करथे, अउ दर्शन अउ प्रदर्शन दोनों में विशेषता हे भइया। कई व्यक्ति ह ऊपर में राम राम, तरी में कसाई, त कई झन सिर्फ प्रदर्शन करथे, अउ प्रदर्शन करने वाला व्यक्ति मन कइसे रथे, कहाथे भगवान ह, झूठ ही लेना, झूठ ही देना, झूठ ही भोजन, झूठ ही बेचना। ले, ले, अब वो कम नहीं, बोलहि मधुर बचन जिमि मोरा, काई महा अहि हृदय कठोरा। देखो, भइया हो, दीदी हो, ये दुनिया में जीना हे ना, त दुनिया में जिए के शैली अलग होथे, हर प्रकार के व्यक्ति होथे। जइसे मैं उदाहरण देंव, जइसे मैं कोनो दूसरा नइ कहंव, अपन आप ला देख ले, जेन मैं कथा कहत हों ते मोर कुछ ही नो हे, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब दूसरा बोले हे, तुमन बोले हो, गुरुजी मन बोले हे, तेन ला हमन फोटोकॉपी करत हन, जेरोक्स कॉपी। अब ओला इतना तरीका से करथन कि सुनइया लागथे, ओहो, कनारपुरी वाला बाबू का जोरदार का। सबो दूसरा के हे नी, फोटोकॉपी लपटा हे तेला, अइसे लपटा हे तेला, अइसे छोड़ दे। बस अइसने व्यक्ति का करथे बोले, जब व्यक्ति ला प्रलोभन दे के होथे, त बोले का हे, ओकर जेन जबान हे या तरीका हे, बोले का हे, जूठही लेना, जूठही देना, जूठही। देखो, दूसर के लेन देन में आदमी के जेन संगतात हे, वो व्यक्तात भीसे रहिथे। अउ ये व्यक्ति मन के विशेषता का हे कि तो जब ये बोलही मधुर बचन जिमि मोरा, ये अइसे बानी बोलथे। देखो, पहिली कइसे राज छत्तीसगढ़ी में कहावत हे, पहिली मित्रता होय नहीं, त पहिली गांव के सियान मन हा, देखे वो बने दाऊ मन हा ना, अपन खेत खार ला दूसरा ला दान दे दे करे। मैं जब छोटे रहेंव, हमर बाबा साहब काय मन जात के बरदिहा मनखे हन जी, अउ दाऊ मन घर दुहे बंदे जात, बाबा मन संग चल दे, चल नहीं सीखी के, हे नी? त हमर घर, हमर गांव दाऊ हमर मन ला, हमर गांव बरदिहा मन ला डोली दे दिस, 10 एकड़ खेत ला ले। आजकल एक बीघा बर आदमी किडनैप करवा दूंगा कथे। पहिली आदमी मन का रहय, तोर ह तोर ए, अउ मोर घलो तोर ए, अइसे कहि दे के रे। भाई घलो अइसने कहि दे, तोर ह तोर ए भाई रे, अउ मोर घलो तोर ए। एकर बाद धीर से परिवर्तन हो गे, तोर ह तोर ए, अउ मोर ह मोर ए। इहां तक के समझ आथे, ठीक हे। अउ आजकल का हो गे मालूम हे? मोर ह मोर ए, अउ तोर घलो। अइसन व्यक्ति मन प्रलोभन देथे लोग बाग ला। तो ये लोग बाग ला बल्कि अइसन नहीं करना चाहिए। काबर? परद्रोही परदार रति। अउ भगवान एला अइसना नहीं कहाथे, प्रमाण के संग कहाथे। कइसे प्रमाण? आठवां भगति जथा लाभ संतोषा, सपनेहुँ देख नहीं परदोषा। हाँ? देखो, वो इलाज हे अउ ये बीमारी हे। देखो कि आठवां भक्ति में भगवान प्रमाण दे हे कि आदमी ला आठवां भक्ति करना कइसे, लेकिन इहां कथे काय? पर धन पत्थर समान अउ पर नारी माँ समान। ये हमर जीव के जीवन में होना चाहिए, लेकिन नहीं होय। हम तो दूसरा के देखते जलन मरथन, हैं? दाई मन घलो कम नहीं हे, छोड़, बगल घलो, तू कहीं का ट्रैक्टर ले डालिस, त तुम्हर घर हार्वेस्टर लेके नहीं लान ले, कांदी लूबे हार्वेस्टर में। भैया, अपन अई अउ पर ला सुनई। छत्तीसगढ़ी कहावत। तो बोले काय, आठवां जथा लाभ संतोषा। यहाँ जस्ट विपरीत हे। जे व्यक्ति के जीवन में संतोष नहीं रहय, जे व्यक्ति के जीवन में संतोष नहीं रहय, परद्रोही परदार, जेन ह दूसरा के द्रोह करथे। अच्छा, ये बात हमर पूजनीय गुरुदेव जी कथे, द्रोह करे में हमला पाप लगथे किहिस। कइसे द्रोह? परद्रोही, दूसर संग द्रोह करना, हैं? अब दूसरा से द्रोह करे बर आदमी करा नाना प्रकार के विडंबना हे जी, कुछ भी प्रकार से द्रोह कर सकथे, हैं? परदार रति मतलब स्त्रीगामी हो जाना। रति के दू अर्थ हे, एक होथे प्रेम, एक रति के मतलब प्रेम, एक रति के मतलब होथे लग्न, अउ एक रति हरे कामदेव के पत्नी। एला मोर गुरुजी बताइस कि रति के चर्चा बहुत अकन होय। रत मतलब रति ही के चर्चा होथे। ये रत, देखो, कई व्यक्ति हा स्त्री में रत हो जाथे, वासना में रत हो जाथे, प्रेम में रत हो जाथे, लीन हो जाथे, लेकिन इहीच रत ला देखो, शब्द शब्द की फेर है, शब्द शब्द की फेर है, शब्द के हाथ ना पाँव, अउ एक शब्द औषधि करे अउ एक शब्द करे घाव। अब वहाँ मंगइया ऊपर हे जी, इहीच रति ला कोई दूसरा मांगिस, भरतलाल जी महाराज मांगिस त रति मांगिस, लेकिन कइसे मांगिस? अर्थ न धर्म न काम रुचि, गति न चहूँ निर्वाण, जनम जनम रति राम पद यह वरदान। मोला का चाही? त चरण में रति चाही। ठीक हे, रति मतलब प्रेम होथे अउ एक रति के मतलब लग्न भी होथे, मैं चर्चा करिहौं। अउ इहीच बात ला लखन लाल जी महाराज घलो किहिस, ईश्वर जीव भेद प्रभु सकल कहे समझाए, जाते होय रति राम पद शोक मोह भ्रम जाय। रति हो जाना, चरण कमल रज चाहती कृपा। अब इही, ये चरण ला के रति मांगिस, लेकिन कोनो मन ओकर धुर्रा ल घलो मांगिस। गौतम नारी श्राप बस उपल देह धरि धीर, चरण कमल रज चाहती, चरण कमल के रज चाहथे, लेकिन रति नहीं मांगिस। तो मंगइया मन के तरीका भैया, अउ आज व्यक्ति रत हो जाथे पराया स्त्री में, परद्रोही परदार। पराई स्त्री में रत होना, ये पाप के भोगी किहिस। पर धन अपवाद, किहिस कि पराये धन ला, पराये निंदा के आसक्त में रथे जेन हा, पराया के धन ला जेन हा आसक्त बस देखथे, अपनाना चाहथे। अउ आज तो व्यक्ति इसने हो गे जी, रीस झन करहू, क्योंकि मैं जब आंव ना, त मैं देखत रहेंव, जइसे आजकल ज्यादातर कहत हंव, जब हमर गांव में चुनाव होथे ना, त आदमी वोट मांगे बर जाथे, "भैया, भैया, सेवा करूंगा, सेवा करूंगा।" ठीक है, जब 1 लाख रुपया आथे ना गली के सीसी रोड बनाए बर, त ओमे के 40% गायब हो जाथे, 60% में काम होथे, उहू में 10% ला सरपंच रहे, 50% में काम होथे। 1 लाख में 50,000 में काम होही, कइसे बनही ले बता ना? अउ एकर कारण कोई सरपंच नो हे, एकर कारण आप स्वयं हो। सरपंच को दोषी मत मानिए, क्योंकि परदाई, दूसरे के ऊपर द्रोह मत देखिए। बुरा देखन को मैं चला, बुरा न मिलिया कोय, जो तिन खोजूं आपनो मोर सम बुरा ना होय। हमर बुराई हे। हाँ, यहाँ कोचक के कहाथे, फलाना वोट मांग ले त कहीं दीस ते नहीं दीस, नहीं। अब वो लुगड़ा देथे, लुगड़ा गोड़ पोंछे के लिए घलो नहीं। अब ए मन ह बिहने बिहने राम राम, सांझ होही तहन 250 मिली त नहीं मिली जी, हैं? नहीं, एकर सेती प्रमाण देत हंव मैं कि 5 साल सरपंच रहि के देख चुके हंव, ठीक है, पिछले पंचवर्षीय में। तो लोग बाग इतना खर्चा करवाथे कि आदमी मजबूर हो जाथे वहां से वसूलना। तो ये हमर जीवन के हम स्वयं एकर गुण के कारण। तो बोले काय, ते नर पावर पापमय देह धरहि मनुजान। तो ये मान के चल, मनखे रूप में राक्षस हे किहिस। अउ आवन एक ठन अउ राक्षस कोन ला कथे? चलो एक ठन छोट कुन भजन, फिर आप सब ले कथा प्रसंग यात्रा। फेर मोला ये समझ नहीं आथे।